का हो हाय आई यही में फेंटे देता नहीं एक आदमी पाछा ना अथु हो जाई ना जाईब आ दोपहरिया में जाके नौटंकी करबनिया आ एकदम खेत से जल्दी आई वैसे क्या ढेर सब्जी नहीं खे आजकल टमाटर है बाटे दू चार वो चानी पर बार बाचल बा ता तो व्यवस्था मानू हम देखत नहीं वो तू झरवा के मन तो कोई के घर में जन्म ले ले बनी तो करही के पड़ी ठीक नु चल तरीका ह कि ठकुराई घरे जन्म ले तो बारे छिलब आजी सुनी ना आइटम तो जरूरी बा के मास्टर करे के मास्टर होई नौकरी करत नहीं है नौकरी के रुपया मास्टर करे के मास्टर होला चोर ना होला सन तो नौकरी करत नहीं जी आ जौन अपन बिजनेस अब करबे ना करब आ अपन काम करे में कैसन लाज जी अरे बिजनेस में आगे भूल गालो बोलो का कहत हो जाई खाना दाना खाई नहीं तरफ जाई आजी 4 गो पराठा एक कटोरी भुजिया खैनी अभी कहत आई दे 4 गो पराठा भर के लागता कम से कम 13 गो रोटी जोड़ी आवल चाहिए बाप के बाना संपत्ति वही से राज करत नहीं ठीक ना बूढ़ऊ रवा के बैठा बैठा के मुसर नहीं दे खड़ा कइले मेहरारू बड़ू तब न तू कथा मेहरारू के आदत बा किचन में नमक चीखे के बाने 4 गो रोटी मार के टाइट रहियो सो आ चुपचाप रही ठीक ना चल ले जो हई देख नहीं तो बिट्ठू बना के कहीं ना मम्मी जी के ए मम्मी जी ए अथु के पैसा इनका हाथ में मत जाई दी आ से बना ले बहुत सुंदर हाथा ना निमन बिछा वाला 30 रुपया ले किलो कम मत बेचब ठीक ना टमाटरवा ए बबुआ में 1000 रुपया से ऊपर ले ले ये का बुझाते के नोच चोट के ले ले बुझाता के बेचाई उतने के ले ले अरे अब्बा हम बेचाता नहीं का बेचाता ना जी मार्केट में 20 रुपया दिया था आगे चोरा के दे मत दिह देख ले लेनु का कहतिया माने मौगी कम चोरा के देता नी हमने को हो तू कमा धमा जाइए तक ले आ देनी आज हम खराब होगनी तो को करे कि महंगा ना बेचम ना को सस्ते में दे के चलेबे ई पिटवा दी बाजार में हमारा के जाई जी लेके जाई फालतू में माथा काहे खराब करे नहीं जा हमार धरा कुर्ता पहन लियागा तनी मने ऊपर तनी कौन ले हल जाओ धरी जी मम्मी जी उठवाई अरे का हम कहि रह लबलबाइल बाड़ी रवा 100 बजे बेच जातनी के लड़की देखे जातनी ना हम जयमाल पे जातनी हां त ना बोन ठन के जाला हां बन के जाई तबे ना सोसियन से माने हम दरिद्र सुदामा बन के जाई हाय खोल तो दरिद्र सुदामा हजी मने तैसे द्वारिका धीस लागतनी चुपचाप रही जाई फालतू में बका बका ना कइले द मेहरारू से निमन से ना बोलबा त कब न कबोल पर फाइट बिग दियो सर ये केहू नहीं के जानत द रह द बेच के सुनी ना आज ते 2 किलो सरफ ले ले तो सरफ खत्म हो गइल बा अब पूरी के मलिकावा खत्म हो गइल बा चाय गोल ना तले ऑर्डर शुरू हो गई नाही तो यही तरह ना फिचाई ठीक तारा मुंह धो दो तो भोरे भोरे पनियो पी के दिक्कत होता है 1 किलो काजू कतली ले लेम का नहीं खजूरवा ले लेम काजू कतरी खाती तू जाता रे बेचे ना खजूर ले लेम जी और कुछ आधा किलो नु हां आधा किलो खजूर 1 किलो ढेर हो छी ना तो ले ले लबर खाली करे के कह दे कनी के नु त माने एक खड़ी आगे आगे चलियो सर आई कय किलो टमाटर बारे आधा किलो खजूर ले ले और काज ने का तो करे कौन दिन वनस्पति तेल ले ले 2 किलो सरफ ले ले और बता दो एगो सच्ची सहेली ले ले सच्ची सहेली और का कहला जी तेल हां ना उड़ा चाहिए कुल तू ही बता हमरा का जरूरत बा और काहे फाटे लागेला जी फाटे लागेला हां मार बिचार में लागी खुद ऐसे ऐसे करे पैसा के जरूरत बा आ तू वही में का करब बूढ़ाऊ के 30,000 रुपया मलहट के रखते बानी काहे उहे निकाल अब मर्दों के कमाई हमारा के ना मिलो बेचात हो तो हलही बात ओ में अपनो निकाल निकाल के तरह के सब करते ना बानी कि सब एक बार नील कर दी तो लागत कि फाकब सराफा लेके घर में बैठ के फाकब ना आना तो उदही ना गलिया धोई ना कचड़ी खई ना खजूर खई बोले ना आला तो बोलनी ना मम्मी जी ठीक नु बिना मुंह में अंगूरी डाल डाल के बोलावत रही ना हम तो ढेर बोलते बा मर से ना बोले जाई तो बाना से रखल नहीं रखले बानी ओनी से बोला जा तनी आटा सान के रख देबे कहत हम जाके ठेकुआ बना त ठेकुआ के आटा पहले ही 2 घंटा सान के रखब तब न फूली हो बाकी का करी मीठ का सोडावे नहीं खे लइका रही त मंगाईती हो त नतिया के पैसा देला पर 10 गो रुपया दे तनी नु त ओमे से 8 गो रुपया खा जाता 2 रुपया का सामान लेवता सुरता वाला चीनिया कोना में गुड़ चीनी में बना के गुड़े में के बनाती गुड़े में के बना देता बालू हो बाजी हां का हो छठी का हो पारा गाना खोज गनी है जी के बैठल हो इतनी में का घर बाबा गई ना त आवेला त हो कि ओरिया जाई ना तनी बेरा खाए पर न तो ठेकुआ छाने जातनी हो कहत हम तारे भैया कि बना देना दोपहरिया में जान तड़ू खाना खाए के मन के करत बुझाता ना कैसे ओइन त पानी में मीठा खा का हो तन्नी से जान लगे आजकल के दिन में ना
की त गुड़ हतनी गुड़ लेके आ पानी पी ल बस हाँ, बुझाला ये लागेला हाँ, खाना खाए यही के मन ना करेला यही हो। के चलते जातनी बना के धो दे डिब्बा में त खइहन जाना बना के रख दहन त कभी खास्ता बना के रख द डिब्बा में। ठेकुआ खा लन जा चार संगे खास्ता बा उतना ना अच्छा। बाबूजी के दतवा से टूटेला ना नु यही के आ कने चलते दहिया बा दहिया दे दे तू हो। हां हे दादा कल रह जा कलिया दे के त कल ना पैनी। दही कल दूध दियाइल बा पूछनी है जेकरा घरे बनाइल बा लात मार देला से पलटिए के भैंसिया काहे ओ जे से ढरा एक बार औरी दूध काहे हो। अरे गाधिन दिया तब दुह ताड़न कहतानी के छो देई होने नु छा लागत हां है एक आए दुह त इतना करते भी त खाते त करी ना जी छोड़ तब नु त ना दुह त कन के जा छनकी ना अब आ जब गाभीर में जानी से त नुन छा लागेला निक लागे हो दहिया उ ना खट्टा लेखा। दिनवा नियरा चला तब नुन छा लगला अब एकरा में टाइम त कनी के मान ली कि पहाड़ी ही या आए माने लगल है एक एक को बच्चा अभी देले बिया दूसर का बच्चा देवे जाती है आए तो कोनो बुढ़ाइल बिया छोड़ दी रहे दी तब तनी दूर उतरी त ना हो बुझाता के बच्चा देवे देवे दिन तक दूही ना तना जीव जर जाता ना बेचे के चलते बूढ़ा जानते बन कैसे खिरकिट्टी हो यही के चलते जननी कने के बेलो जो सीधे बुलिया दे दू लिया के दे दी सीधे अब देखी कोई ना अपन के सीधे सीधा और माई के पसंद ना पड़ला हमारा सियले ए से कने के लिया के दे दे तो सीधे तू हो बोलची लिया दी काबे चलाइल हो काबे चलाइल बा हो सुना तो बा नतिया आवे ना सा गांव में बेचे ना तो धीरे धीरे बोले ना सा की आवाज ना देसीला टमाटर ले आई हो 40 रुपए एक किलो। टमाटर ले आलो तू कतर ले ला चला कुछ कहती घर का टमाटर किन के चटनी बना के रख दो अपन चाव चटनी से कर गहूं से बदलाता। चल ले ले ठीक है ले ले का हम हो 1 किलो जाके चलिए चल ले भू चलिए रुकाई है आओ आओ रखो पैसे देता हो महंगा दी तना ले आओ पूछे के अरे की 1.5 काठा धनिया तो 1.5 काठा धनिया तो 1.5 काठा रोपी हो टमाटर ये धनिया टमाटर ले आई हो आवा कैसे देता लगो भैया 40 रुपए किलो। रखो ना रखो तन धर तो आवा बाजी आवा आवा तनी आवा तरजुई नहीं खे तरजुई कौन का बा निका अंदाज नु बात ना पाका हां आई हो ढेर पकल का हो कहां पका पका बा का हो कौना गांव के हबो हां ये बगलिए कहीं चुरामनपुर के। अच्छा हां मैंने कातना दे दिया हो ए बुझा तक एकदम छट्टा ला काले के लो तन छटाल का बा कुछ या तो नहीं है टमाटर ठीक लागता हां साइज में बा कैसे किलो देता रहो 40 रुपए किलो काथे से देबो तरजुई ले लही नहीं अंदाज में बा। अब करे दम ना ले आ दादा का बात कर देनी तनियो से दिक्कत ना होई आ तनियो से दिक्कत ना होई अंदाज बड़ी सन हमनी के तो छाट के दे दो हां दे देम काता ना कैसे किलो 40 रुपए ना कम कर बताबे हैं कम कर बताबे अब कम में का करे को जानत बनी कितना महंगाई चल देले बा ना बुझाइल बात के छाट के दे तो दे दे। अरे बेटा वो छोटा बाबू हां ली छाटी रो तो बिनते बारे निकाहा अपना साइज लाइक देख देख के ले ली कितना ठीक जैसा और साइज बा कम बोलो ले ली अपना साइज जो टमाटर गली गली आ कतरा पे के कदी टमाटर बेचता है का है महाराज रोज झनकता नहीं का करी? लगावे के पड़ी हम देवर हमरा से मजाक ना करल जात ए बुला दे कोई भाई बड़ा बेटा हुआ 40 रुपए 40 रुपए नीचे वाला बोले बड़ा का ऊपर हाँ। वाला छोटा का तो नीचे से ले लिया अपना साइज जो पागल बजी हैं चटनी बनाई कर भैया के बड़ा हाँ छाटत का बालू लेके जा पैसा न दे दी हां दस न ले ली देखो हो 1 किलो देखी हो ले अभी और दे पड़ी बाटा खरा ले लो 1 किलो हो गई ना अभी नहीं के भाई अरे ला हो ला ऐसे ला बेटी जगह हटी रुपया दे गिंजल ना अपना तो ढीला हो जाई गिंजल तो गिंजल ना जाला देसीला टमाटर हो त पीछू लाई खुद ना ढीला ढीली बोलो कितना पैसा है हां 2 गो डाली और 1 किलो हो जाई दूगो बस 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 3 गो रह दी हो जाई आ दो है ए मारा रोरो सबे का इसे नु रह के मंगनी चिखरी डाल दे में हो गल कर पहले बहो बोला दी 40 रुपया पैसा ले ले आवा ले बानी ले ले बालू हां हमारे टीएमए में रहेला 20 रुपया 40 रुपया ले तो दे ले बालू थरा दे और 20 रुपया
ए महाराज जोहानी खराब का करो से आवत नहीं खे ए मुसहर के मछरी ह कि केहू कहीं 350 तो 75 रुपया ले लो दी 20 रुपया और ए लो अपन टमाटर महाराज ना पड़ता परी तो हमर पैसा ला 10 रुपया कम से कम और दी बहनी के मेरे में खराब मत करी हां निकाली 10 रुपया और हिसाब से दी तो जा होए ना कता कता हां लाई कार रो चिलर के चाउ तू नहीं महाराज 5 रुपया है झूल दे मगे सजिया जी को आरती में डाला तनी 2 रुपया के ला हो गई ए बिटिया आवा हो चला तनी यार आज 7 रुपया दे हमारा के दे दो के है हो के है हमर चाची के पतो ई पाकाला फंगर भी है ना साफ ही खगोइया से कम नहीं छे ना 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 ऐसन ऐसे मेरा रू कर ली सन आई बतावा 40 रुपया के चीज में 27 रुपया दे के कोई चुरामन फूल हां हां इतना सुंदर हो गए टमाटर काहे बेचत अब लो एगो हमार संग हतिया बा हमरो से सुंदर बा खीरा बेचेला हां तोहरो से सुंदर बा हाँ। दे तू ही हमरा के सुंदर ला अरे देखो तू मजाक करत दी आई ले खाता ना ले रुकी ठीक ला तो ठीक बा चली ना हमरा गली और घरवा में पिटवाइबू का हमरा के का देखले से तो लगे से गंगा में रहितो पनीर चलावे हमरा के काहे के पिटवाई अब भाई देखिए तो का कहियो से छोड़ अब हमरो मिजाज अब एथी होता देखो तो बिल्कुल सब खड़ा होके लगल रोइया दे के कातना दी अरे जी घर होला पेट का वाला हां उहे ह हनु चलो ना अब बुझा मत लिया जा चलो भाई लोग रखले बड़ू वाह बात तो बुझाते हुई बुझाता दे नंबर हो काची पर लेब हैं टमाटर बेचला है तच्चू की मोबाइल लेके चल मने के फाइनल रिजल्ट में मारे नहीं जा डाला तच्चू की मोबाइल लेके चल फटाक से डाउनलोड करो तो कटा खटाक से ला हां हैं हो गई अबे जैसे आज घरवा में निकल के फोन करो कुछ जो मन जॉब करियो आए की रहला घर केहू से मतलब नहीं खे तू हमरा के फोन करे जब बुझाई जब हमरा के जाए तो न तो याद घरवा में तो लगिया सब बवाल करे छोड़ दो दादी तारे चलते बुझलो कि 13 रुपया घाटा लागी जान लो आए त काहे न ले लब बलाई का 13 रुपया बलाई सदा दे मिनका से टेंशन मत ले जा हां तो तुम तो जानते बानी हेर फिर के वही जगह पावे के बाटे तनी ऐसन कोनो गली बतावा ना जन में तनी बिचा जाओ घट देना हैं खट दे बेचा जा गलिया बा ना हाँ। बड़ बड़ आदमी बारा ले ली ओही में जा तनी आए जाई नु आई जा फिर तनी ना। एगो दे दो हैं? जा तनी एगो दे दो ठीक ठीक है जा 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 टमाटर ले आई हो 40 रुपए किलो हेलो केने बाड़ू हां अरे हम तारा गलिया ते नहीं आइल बनी हेने बुझात नहीं केने तार घर बाबा बतैले रही ना आए अब हमारा गलिया पियर का घरा बतैले रही ना देखो हां वही गलिया में आओ देखो तो अरे चक्कर में टमाटर के एको गाकी हमारा मिलत बाड़ा ना कपार पर टंगले एकदम आंख मुदला और भैंसा लेके सीधे चलल तनी तारा पीछे आओ जानो तलो जब ना गलिया में तू बतैलू हनु हां वो में ना गुनिया तू फोन कर दिलो तो घूम गेल बनी उजेले ठीक बा जानो तलो आए ओइ जे रह कहां लग गेला हमरा आबो केने बाड़ू रुक जा देखियो के बाना नु एगो दे दे आगुलू घर में हम निकल के आवता नहीं ताकत रहनी छत पर जाके हो हो हां ताकत काहे के वो गलिया में घुस गइला तू कह दिलो के बारे में बड़का बड़का गहकी बाड़न आ त ना ले ना हसन ना कहां तू फोन कर दिलो तो उजेले घूम गुनी आ ये त बेच ले रहता बढ़िया से अब तारा पीछे हमरा बेचल निमन लागता कुछ कह तू बेचे तला तार गोड़ जरूरत होई हमारा तो देखो दर्द होता तो वो जे धइले ने दूरिया पर सारा चप्पल लेके भागुला सके कौन दिन लइका दी का अपने भैया वाला चप्पल आवा ना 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 देख लियस तो जान जिया बुझात कि एक जैसन चप्पल ना होला ना कोनो बात नहीं चलो कहां में लिया चलू हमारे गलिया और चलो कोली जैसा ना कोई ना रहेला सकेत बा हां चलो ओइ में बैठ के बतियावा जी के बाना नु अरे कोई नहीं के देखियो डर लागत अरे होइसे हाथ ना धरो गली में छत पे कोई देख ली ये को दूर दूर चलो अब लो तोर से प्यार होगा आवाज मारा चलो तनी हाथ फेराइए जाता ना तो ठीक बा फेरा जाता अरे तो छत पर देख लियस चल कनिया के आवाज मारा चली कोनो सकू ना करी मार हां टमाटर ले आई हो अरे जो पिठिया पर हटाव हाथ फेराइए जाता अरे मत ये कहां घूमत रहे इनका पीछा पीछा ले रे ए चाची भाई ले हो गइल बड़ा भर दुपहर घूमल चल ए चाची आई देखो लाले लाले नया नया टमाटर ले काइल बनी होले ला चाची 40 रुपए किलो हो बाटे 40 रुपए किलो हां दादा तारा पीछा पीछा ये का करे घूमतिया अरे ई तारा का ले ले माई ये कहां घूमत रहे अरे हम भौजी घर गई रही दही मांगे त बेटा की ना चाची दी
हम 40 रुपए किलो ना ले। कैसे किलो लेबू? ठीक से लगा दे। 5 रुपए किलो देबा। 5 रुपए किलो। हां इससे के बतियावेला कि 40 रुपए किलो टमाटर ना ले। ऐसे कोई बतियावेला तू लगली बतरिया बतियावे। कहू के मैं कम बेसी मेरा जात के बात तू माना चाहे मत माना। देखो देखो ए चाची तू बुरा मत मानियो। मेहरानू जात के बोले बतियावे के तरीका ना होला। फेरी वाला आयो ना। फेरी वाला आयो सब कहे से कि साड़ी बाटे 9 सके तो कहे से कि 150 लेबो। आ वो के कैसे दुनी करत कर 2 250 बते के चलियो जाला स। तो वो हम काम ना करिला। 40 रुपए कहले बने। टमाटर ना ले जा। तो जा तनी हेतर के बतियावेला हो। 5 रुपए देबा त लेम ना त ना ले। 5 रुपए किलो बुझाता कि मम्मीरा सुरमा किने का आइल बड़ू। आंखी में डाले वाला दवाई द तनी फ्रेश लौके लगी। बतिया बतालू। ना मिला टमाटर 3 रुपए किलो दाम त 5 रुपए ढेर कर दे। रुपया अधिका दे देलू हो। 3 रुपए देबा त बोला। अरे भाई का लबा कर ली रे। ए भाई मुसार के मछली का बुझले बड़ू। ए हैं 40 रुपए कहता ले ना। 30 रुपए दे द। 30 करबे ना लबा करे चुप रह लबा। बाजार में गए त पैसा बा। रह ए चाची का कहत रू बोल हमरा से बतियाव। टमाटर तार लेबे के बा। हमरा टमाटर तार पसंद बा। सुनी जी ना 30 रुपए दे द। दे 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 के इतना लबा बोलता रे ए चाची ए चले चाची का पैसा तो 30 रुपए बाजार में अभी तक वाली पप्पा ने जाना तो महंगा लिया ना 50 रुपए। देखर ना तहार बात नहीं कर बात ना हमार बात। 20 रुपए किलो ले लो तनी हमरो घर परिवार में जीवन बाड़े। लेबो 10 रुपए देता नहीं। अच्छा लेबो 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 निमन छा। अच्छा तो जो ले ले अरे जो ना लेके आओ पैसा लेके आई। छा तो तनी मतरियो ना लबर अच्छा लबर जाए के तो काची करला। घबराई ना जाला तारा चलते हम सतियो में देके चली ना समझलू बात। हां तले तू छाट टमाटर ना तो छा मतलब माई तब छाटर देबे। तुम कम ना कि माई साहब नहीं के नहीं के अंदर गेल पैसा लियावे। अब एक दिन टमाटर बेचल छोड़म हम जानलू। आ तनी चला तारे का फंटेसिया वाटर पार्क घुमाई हम। मोई चीज जाना ताला तू ना। का हम नहीं जानो टमाटर तब काहे बेचताला? अरे हमर पैसा है ना समझलू। हां लेकिन सच कह तारा से जब से मोबाइल नंबर ले ले बानी नु का हम कही अब ऐसा तू हंस दिहलू कि दिलवे में धस गइलू। माया दिया बिना छाटो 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 ना छोटले रे इस हाँ। सोट के बैठल काहे सोट के बैठल बड़ा रे पावलिया का होई केन का बोलत रहेले ना होय धरम जो पड़ावा ये जो पटा के लत्ती आवेला हे अभी बैठने नीचा फरकवा हमर ला खरा रहे अभी 5 को फेर है के परी। एक आदमी कपार कैसे फोड़ देले बनी है। ओ इहे जरले रहले चोरावे के चक्कर में। अच्छा चुरा धर फाड़ में चिमकी में ना दबा चिमकी नहीं खाने ले देहात में चिमकी चलेला। धर फाड़ में ना लेवल चले रे में लक्ष्मी बसेली फाड़ में ना लगता ओढ़निया में ले ओढ़निया में ना ओढ़नी में ले हां दो ओढ़नी धन ना दे ना फाड़ में दे में आ हे दादा ई हो तमतारी हमने उजिया के रखले रहेले हो गई कर धक चुरु के कबाड़ अभी कम बा आधा किलो तो बढ़ले बा छू के वजन तौल दा कब किलो हो गए देखो अब हिसाब से कचट लग जाई। आ दादा मैं नोचा चोटी भइल बा के धक हड़प के धल ही 1 किलो भइल बा 1 किलो भइल बा और एगो तू डाल दे चल चल घरे चलता हैं अब रह दे रे चल घरे चल चालू रे तनी जा तनी बुचिया के बला के लिया तनी चल घर चल जल्दी करके लेके वो ठीक बा भर भर दुपहर आओ के तो दूना का झोटा बांध दे तनी अटके में कहनी है टमाटर तो मैं इतना फिर गुल 15 रुपए में लेकिन हम जिदियो ने 5 रुपए नहीं फेरनी है। कहनी है कि अब का होई घर जाए तो हिसाब लियो सन। अब तारा जो अब एक क्षण के दूरी अब हमारे से राहत बा ना हमारो ना घाम में चला ताला ना तार दू के बना के देखल नहीं के जा अब तोहरो के हम ऐसे देखत नहीं तब हम बुझाते कि अब लोर केनो से फेंक दे हम बहरी। हम तो कहम ना हां तू पहले आराम कर ले 1.5 कहां बार हमारी बापू बाप हमरा के कटवई तू का मतलब बैठा का हमरे चल बैठा का रख ले बड़ू हां केहू बाबू जा पापा का बकवा में ना सांझे के काम को करन तुम आराम कर। अरे भाई तो कटापा के जगह पर तू काहे के लिए तो भलाल देते अभी पापा गइल ना काम पे क बजे आवेला आवे ना सांझे के 6 बजे तब तू 3 बजे ले 2 बजे ले निकल जीबो चलता चलता चलो चलता चलो चलता बापू बाप चलो चलो आओ अब आवाज ना मारो ना मत चलो मारो। तुम चलो ओजा की जन की दूर रहल ओजा सु हटा के फिर भेने के कर तुम घरे लिया दे। पापा नहीं खना त आके गंगा में कमार बैठा का अरे मार के मुआ खलिए से हमरा के देख लियो से कोनो तो
काहे तना डराता लो डरा तनी हमरा देही में चिरले खूनो नहीं तारा खे डराई के कोने जरूरत नहीं के हम बानी तो वो ये जी ना है भौजोरी घर में अपना ओ जी सुतल जब बैठा है अपना वो दलनिया वाला घर में हां एजा केहू ना बेला कोई नहीं पानी ले आई पानी लेके आऊ बैठल बड़ू हमारा बीरू तो ये समय लगा हमार प्यास साखा खत्म हो गइल बा जान लो घुमनी जाता रहू घामा घामा टमाटर लेके का करी हम देखत रहे तो लागता ना कि करे जा हमर फटत रहे तोरा के ऐसे कहने कि चल अब तू घरे पहले आराम कर फिर ओकर बाद जी घरे अब आराम मत करवा अब हमारा कब तनी अब जाए दो ना तो हमरा बड़ा डर लागत जानलू कि ना अरे बाप रे बाप कोई देखो ने लई आई माता निकुंभाला चिल्लाई लागलू बैठ ए माई देख फुआ के बैठाइले नहीं खा क्या रे कुछ ना अहो तू टमाटर नु गली बचत रहो तार हिम्मत के पहले हमरा के पलंग पे बैठ के अरे तू बैठले बाड़ू हो ठीक है मार दो काहे के बैठे आई कहां से पैसा रे पैसा कहां से रे कहां से पैसा रे 100 रुपया का करी कुछ समझ में नहीं क्या कहां पहली हाथ छिटाई ना त गली में पहली हाथ से बोल तो कबार दे बता तेरी फुआ नु हां इनके लेके आई वाली बैठले नहीं निकल जा जिससे भाग जा हैं टाइम नहीं मिला हिलने आप हे जा बैठ कहो हैं आए ए भौजी ये कहत ना ना मोबाइल का दे दे बा भौजी भौजी रुक हेलो अरे भाई हम देखो हमारा से गलती हो गेल हेलो हमारा के माफ कर दो कहां जीबो पैसा हां बारे हेलो के तनी घर में आई ता पैसा तनी ले गलू अरे घर में आई ता तनी हमरा आई घर का पर धक्का लगा दे तनी तुम्हार लड़की के मरलो काहे को छिनराई करता हमरा घरे आके हमर का बोला हो होय देखी हई टमाटर कोनो ना मिलत टमाटर बेचे वाला मिलला आला बोलबा कि टमाटर हम के पीछा पीछा घुमते का रे कौन पीछे के घुमते बैठले बानी कोपे ले बैठले बानी आ तू देखो ये चाची अब हमारा से जाने अनजाने में गलती हो गइल बा ओए ओए हो मां गोली तो हमर हाल हो गइल आई हो टमाटर के घुमत तू सारे इनका मरी रे नतिया गोली लेके घुमत हमर लड़की के हम काहे के लेके घूमे जाई इनका के हो बेचे के टमाटर आ लड़की के हाथ में धरता रहो हम ना ई सब काम कर तो बिना कामे कइले हटा गेलो बिना कामे ते कइले आते रहो ते जानता इसका होता का बोलबा हम बता मौजी पैसा लेता रू पैसा देनी कि देलन करी आई हम मांगनी कि दा पैसा पिछली है की करे लेखा अजी ए चाची एक एक गो बा जब ही हाथ में धइले में ना जाने का कइ रे होयन आए जी कुछ नहीं कि करे ले रे सेनु ले हो धइले में खराब पो ई कैसे बियाह करे के अरे पड़ी महाराज शिवनिया आओ तनी जल्दी ले आओ वो अभी रहले धरे के के सेनु अभी रहे हलिया देनी धरा भरा देखिए हमारा कौन गांव के हवा कौन गांव बतैले रहा चूरामनपुर ना देखिए हमारे से गलती हो गइल हम बियाह हमार बियाह शादी हो गइल बा हमार बियाह शादी हो गइल बियाह हो शादी हो गइल बा गांव में हाला करवा देले बड़े कि टमाटर के पीछे पीछे ओकर लड़की घुमतिया तू कहता ल हम ठीक कहता नहीं सुन लू अभी ना बताए के रहला तनिया से खातिर चुप रे समझतिया तू चुप रह हम तनिया से खातिर बहु गुरनी हमरा ना बुझाइला देखिए हमारा के माफ कर दिया सुन लू ना सुन लू नु हम कुंवार नहीं के साच बाती बा हम तू कुंवार बा कुमार बड़ा चाहे मुंगार बड़ा भर के ले जाए के पड़ी हमनी के कुछ नहीं इनका बेटिया के हाथ उठाई हो गोड़ पर तनी हमारा के बियाह से पता ना आई हो भाई तोरे कर ले बियाह करे बेगा के देखिए कर हमारा बियाह रे गोड़ पर तनी जाओ हमारा से बाप हो बाप देखिए हमारा के माफ कर दियो माफ कर सही जाती है तू उठा उठा आप कबार नतिया के झुलपे कबार चुरके बुझाता के देखे के त बुझाता के बाभन राजपूत ह सुरता वाला हाय इधर कौन देता रे इहे जाना तड़ी कौन देता रे बोल जल्दी बोल ना तो यही में धरना में हंसाई चिप अरे बाप हो बाप नहीं खे सुनाते आए घरवा तो पता चले के चाहिए ना कि मर्दा हमर सब्जी तरकारी बेचे जाता त का करता तारा मौगी के नहीं खे सुनाते मैम ना करब तारा करे के तेरा करे के बाप का है हां पिटा से पहले ना पूछलू के शादी शुदा बन का हमरा ना मालूम रहे अजी चाची जे गोरा के बात कर चार को बेटा बोलाई आ धक बांध के कटवाई करके यही ना दी हम बियाह कर लेता
बियाह नु करे के बा दीपू के बुलाओ आ ले यो जाए के बा अभी ये दीपू केने बड़ा रे दीपू देख का बोल बा का हो गई देखी का कर ले बिया घर में ढुका ये के रे छिया हैं के हो पूछी ए बाबा जी के हो पूछी हमरा के माफ कर दो के है पहले है बाहर गया निकल सुरता वाला बाहर निकल निकल है जा अस्थिर रह हुंकर का निकाली जे निकाली उनका के ये के हो मारे चार पड़ा का अपने उगुले लागे के हो ई कुल का हो भैया हमारा से बहुत बड़ गलती हो गेल हमरा के माफ कर दो अब सब का ना करो पाग लगा दे ए बाबा आई हो भाई ई कुल का हैं पहले सुने अपने कराक्सिन भी या त दोसरा के का फायदा मारला पिटला के हो करे से पूछी कि का करतिया ना के सुरे माई सुन ई कुल का कहत हो हैं बताओ अपने भैया के आया भैया बीच लेनी निकल अब एकरा हवाले ना करो एकर साथे जाए के खींचे बांधी बांधी दोनों जन लोग के खामा में बाना पड़े खामा में लोग देखो भैया हम देखो अरे बाप दिखावता अभी दिखावता अभी दिखावता ये ना कहे आवतारू देखो हई धर जल्दी हई धर छोड़ी ए बाबा जी छोड़ी हम करत छोड़ी छोड़ी अब ये खे छोड़ी तो खे देख अभी ये खे हेने आओ हेने आओ ऐसे खड़ा रहो स्थिर धर हई लो लो जल्दी कि बोलाई और दुगो के अरे लौकत नहीं का हो गइले धरी तो बबुआ जी धरी है हमें तो हाय कहां बाकी नहीं होइबो करे जा ये सब अति आई पापा के हरे तोरा पापा के हो ई कौन होई रे लावा सब निकाल के देती है फूल हो गई ती हो करे नहीं होती तो मत होइबे ना करी हई बर धरी तो बबुआ जी खोली जी दे रे हने दे आई खोल निकाल टूटल बा तू हे जा तड़ू जान के बाजार ले तोरा के किन के लिया वे हां निमन पहले बड़ी है से स्कॉर्पियो से जाके बना जा ना तो कल बड़े के लिए जा करके बाप रे बाप लिया के अस्थिरे मन से देखिए हम बियाह शादी कर लेता नहीं बाकी रही है तनी काहे 6 महीना रहेगी ले जा हमरा घरे सब लोग तारा जाएंगे के तरफ विश्वास करी हो ई टमाटर बेचे वाला पर डालो हेलो जल्दी डाला हो बस जा लो धर ये जा ना मिलत रहे ना तारा ना मिलत रहे ना दोसर लड़का निमा से बियाह ना न होइत ला हई जा सवत को लेके निकला जाए ना जो हमार तो माई इज्जत माटी में ते मिला देले अब हम का चलो करी ना तो मारे लगे कैसे हम चलो ना तो और बवाल हो जी बागली कॉलेज चले जाई रौरा सिवान के बहरी छोके आई हम जाते नहीं छोके आई सिवान के बहरी कहां जाई ओकर के बुझाइल बाप रे बाप हे दादा हमारा घर कुल कांड हो गई आ जनियो नी न तो हमरा के काट के खादे भूसे भर दियो एकदम भर दियो ना है ना सुनी चाची जी नमस्कार प्रणाम हम निकिता सिंह हमने के अपन टीम बैठे हमने के फुल एंटरटेनमेंट वीडियो वाला वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ विदाई अगले वीडियो फिर मिलते हैं।